ए माई सुनो तारू हो जान तारू जहिया से आइल बड़े नु पूना से खाली घर में बैठल बैठल हुरो तारे आ देख न खिसी आइल बाड़े एक दिन को का देने काटे के सब्जी। हां हम काटे सब्जी अभी खेलिए बाबूजी। दिन भर उठे सुते गाना न गावा लइका खेलावा चाहे खाना बनावा। जाइबू कि ना देखो कान खोल के सुन लो हम तार लइका खेला। दिन भर उठे सुते गाना न गावा लइका खेलावा चाहे खाना बनावा करेला कुछ नाही टाइम पर सब चाही अबेलो बाते बाते पलड़े ना। अरे माई तो कोढ़िया बा ओके जा रहा हूँ। ए सब्जी वाले भैया 1 किलो टमाटर दे दा, 2 किलो प्याज दे दा, 2 किलो आलू दे दा, 1 किलो मुरई दे दा। भाई तार बड़ी लंबा लिस्ट बा। अरे का कहीं हो हमार मेहरारू है लॉकडाउन में परेशान कोइले बिया। अच्छा छोड़ो तू हमरा के गरम में मसाला दे दो। का गरम में मसाला? अरे नाना गरम मसाला दे दो और 5 रुपया के धनिया दे दो और 2 नींबू दे दो। और बोलो और का? अरे तनी मिर्चियो डाल दी हो। अच्छा कुछ जनानो खाती छोड़ तारा लगे ना मिली एकदम मिल जाई। बोलो सिंगार के सामान रख ले बड़ा। काची लेबो? लिपस्टिक देब खत्म बा तो चोलिए दे दो। मिहर मौक बुझाता रहा नई खे तो घेवड़ा रख ले बड़ा। अरे कहाँ बाड़ू हो? लॉकडाउन लागल बढ़ल दुख बादूना दिन भर मलस घर में खैनी आ चूना कोइले बारे यू पदर यमाई जहिया से आइल बाड़े छोड़ के ये पूना। अरे का कोई लॉकडाउन में एकदम बेंग भइल बा। रात भर सूते में 8 बजे जहागे पॉप जिसे होटे तो टीवी में लागे बोलला पैक ना होता से टहर लोड़े खातिर मुंह बहवे ले आगे। ना काम काज बाटे इनके नूरा बाटे खाना से पेट कब हो भरे ना। अरे देख के तो जीव जोड़ जा। कहाँ बार हो 4-5 गो साड़ी बजा के तनी फीस दी हो। लाव इहे रह गेल बाबा की। हाँ तो घट जाइबा का? अरे घट त ना जाए लेकिन तोहरे चलते कहियो ट्रेन में कट जाए। जैसे करिले कुल्ही करिले हम हो बैठल बैठल इनके फूलता दम हो होता नहीं टाइम पास या माई कबो कबो पबजी खेलिले हम हो। अरे उ तो कबो मन न लागला त तनी तनी खेलिला। 2-3 महीना से बाटे जे हाल हो कहियो नन्ही मन से सिंझल हो दाल हो। देखो तनी रात दिन हम रहन हो मोनू कहेले सच बिगड़ल बचाल हो। ए आजा बचन लगे नाही मन खेले के कब कब मन करे ना। अरे तो कहाँ जाई लॉकडाउन में? ले जाओ Mixed by Deepak Dilkar।